डोगरी भाशा दे प्रचार ते प्रसार आस्तै अज्ज दा दिन इक बड़ा अच्छा दिन हा। अज्ज तुस दिक्खा दे ओ, डुग्गर बरादरी ते टीम जम्मू दी बक्खी दा पद्म श्री नरसिंह जम्वाल हुंदी कताब 1947 दा पाकिस्तानी हमला ते ब्रिगेडियर राजेंद्र सिंह, इस कताब दा अज्ज विमोचन होआ। अज्ज में इस्सै करियै इत्थै आए दा हा कि अज्ज इस कम्म गी में दिक्खां, इस फंक्शन गी में दिक्खां, जेह्दे च डोगरी दे मते सारे विद्वान इत्थै पुज्जे दे हे, डोगरी च गल्ल होई। लेकिन सारें कोला अच्छी गल्ल केह्ड़ी होई, शक्ति पाठक जेह्ड़े आईपीएस अधिकारी न, उ'नें आखेआ कि डोगरी दा प्रचार प्रसार अगर असें घर घर पजाना ऐ ते तुसें गी अपने ब्याहें दे कार्ड डोगरी च छापने चाहिदे न, ताकि घर घर डोगरी पुज्जै। अंग्रेजी आह्ले कार्ड बंद करो, डोगरी आह्ले छापो, डोगरी अपने आप अपने घर च पुज्जी जाग। ते अज्ज साढ़े प्रोग्राम च तुस दिक्खो, इस कताब दे विमोचन पर जेह्ड़े लोक आए दे हे, उ'नें केह् बोलेआ, लेकिन एह् बड़ा जरूर हा कि शादियें दे कार्ड जेह्ड़े न, ओह् तुस डोगरी छापो ते डोगरी अपने आप घर घर पुज्जी जाग। और एह् समझने दी गल्ल ऐ, इस्सै करियै जेह्ड़े जोरावर होरी गल्ल आखा दे हे कि नई जनरेशन गी एह् चीजां पता होनियां चाहिदियां और इस्सै कंटेक्स्ट च पता होनियां चाहिदियां, इस्सै पर्सपेक्टिव च पता होनियां चाहिदियां। जिसलै एह् पता लगदियां न तां लगदा कि नेईं, साकी बेशक च बेर जां डंगर आखदे होन, पर स्हेई मायने च अस हिंदुस्तान गी बेइज्जती कराइयै बी अपनी, फिर उसी पकड़ियै रक्खेआ और उसी जोड़ने च असें पूरी पूरी मदद कीती दी ऐ। आखिरी गल्ल, विशे गी ज्यादा नहीं बधाना में, क्योंकि डोगरी दी भी इत्थै गल्ल होई। सिर्फ इक सुझाव देंगा में। मिगी लगदा असीं सारे जिन्ने अपने घरां च कारज करने होन्ने, ब्याह दा, छट्ठियां दा, जनेऊआं दा, एह् तां असीं जेह्ड़े बी कार्ड दिन्ने, अपने रिश्तेदारां च दिन्ने होन्ने। कम से कम असीं कार्ड बी डोगरी च बनाना शुरू करी देंगे ना, इक मूवमेंट बनी। में दिक्खना अज्ज जेह्ड़ा पढ़ी बी नहीं सकदा, ओह् बी अंग्रेजी च कार्ड छापदा। जिसी एबीसी नहीं आंदी, इक ग्रां च, डुगरे च अनपढ़, ओह् बी चांह्दा मेरा अंग्रेजी च कार्ड छपै। एह् जेह्ड़ी इक सैल्फ रिस्पैक्ट दी कमी ऐ ना, एह् खत्म करनी बड़ी जरूरी ऐ। और एह् तां ही खत्म होई सकदी ऐ जिसलै असीं एह् इक रवाज बनाई लेइयै ते जित्थै डोगरी दा कार्ड छपगा, में उस्सै घर जाना, अदरवाइज नहीं जाना। एह् सरकारी फंक्शन जाना ठीक ऐ, उत्थै अंग्रेजी दा कार्ड छापो, पर बाकी जगह डोगरी दा कार्ड छपै, डोगरी दा निमंत्रण जावै, आपूं डोगरी घरै घरै च आई जानी। और जिसलै घरै घरै च आई जाग, ते एका बी होई जाना, थुआढ़ी मूवमेंट बी बनी जानी, और जो कुछ चाह्ने तुसीं बी बनी जाना। मेरे जरनैलें च दो चार लोक थे, जिंदे च मनमोहन खजूरिया जी थे, श्रीनगर दे भी थे, पीर ज्यादा, कुछ लोग ऐसे थे कि जिन्हें उत्थे मिगी भी शाबाश दित्ती और जिस मंच पर अज्ज मेरी गल्ल होआ करदी ऐ, ओह्दे च बी मिगी लग्गा दा कि कुछ लोक ऐसे बैठे दे न जिंदी सौगी में इत्थै तक पुज्जेआ। और तुस दिक्खा दे ओ, पूरा सभागार भरोचे दा, ना सिर्फ साहित्यकारें कन्नै बल्कि नौजवानें कन्नै, कालेज यूनिवर्सिटी दे स्टूडेंट्स दे कन्नै। और इत्थूं पता लगदा ऐ कि मां बोली डोगरी आस्तै किन्ना प्यार ऐ डोगरें गी। और एह् कताब में समझना कि सारें गी पढ़नी चाहिदी, क्योंकि नरसिंह देव सिंह साहब ने उस 1947 दे पाकिस्तानी हमले दे बिच ब्रिगेडियर राजेंद्र सिंह जी कन्नै ओह् चंद लोकें दे च हे जेह्ड़े जिंदा बचे हे, प्रिजनर ऑफ वार होइयै वापस आए, ओह्दे बाद पुलिस च गे। इ'नें उ'नें दिनें दी 3 दिन ते 3 रातां कि'यां साढ़े डोगरें दी फौज ने उ'नें पाकिस्तानी आर्मी ते कबालियें गी रोकी रक्खेआ, गढ़ी च केह् होएआ, ओह्दे बाद उड़ी दे पुल कि'यां ब्रिगेडियर राजेंद्र सिंह होरें तोड़ियै ते अपनी शहादत दित्ती, एह् सारा कुछ एह्दे दित्ते दा। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। अज्ज तुसें में लेई गेदा हा अभिनव थिएटर च ना, कल्चर अकैडमी जेह्ड़ी, उत्थै राइटर्स क्लब, उत्थै अज्ज डुग्गर दी उस दास्तान दा जिक्र होया जेह्दे च डोगरें अपना दमखम दस्सेआ हा। एह् गर्व दी गल्ल ऐ डोगरें आस्तै, डुग्गर प्रदेश आस्तै ते डोगरी आस्तै। नरसिंह देव जम्वाल, पद्मश्री, जेह्ड़े उस टाइम पर ब्रिगेडियर रजिंदर सिंह कन्नै फौज च हे, ओह्दे बाद च ओह् प्रिजनर ऑफ वार बने, कैदी बनाई लेआ उ'नेंगी। प्रिजनर ऑफ वार रौह्ने दे बाद जिसलै बापस आए, फिर उ'नें जम्मू कश्मीर पुलिस च बी नौकरी कीती ते डीवाईएसपी तक्कर, रैंक तक्कर ओह् पुज्जे। उं'दी कताब ही एह्, 1947 दा पाकिस्तानी हमला ते ब्रिगेडियर रजिंदर सिंह। एह्दा विमोचन अज्ज जेह्ड़ा हा उत्थै होआ, जेह्दे च आईपीएस अधिकारी साढ़े जेह्ड़े एंटी करप्शन ब्यूरो दे इसलै हेड न, शक्ति पाठक होर, बसोहली दे रौह्ने आह्ले, ओह् मुक्ख परौह्ने हे। ते होर मते सारे डोगरी दे लोक उत्थै पुज्जे दे हे। मोहन सिंह सलाथिया पद्म श्री, अरुण जोशी होर वरिष्ठ पत्रकार, शिवदेव सिंह सुशील, जनक राज खजूरिया, मदन रंगीला, मते सारे लोक पुज्जे दे उत्थै, संदेश वीर डोगरा, सागर साहब, तमाम जेह्ड़ियां हस्तियां हां सारियां किट्ठियां होई दियां हां उत्थै। और एह् रणधीर सिंह रायपुरिया ते जोरावर सिंह जम्वाल हुंदी जेह्ड़ी इक संस्था ऐ, टीम जम्मू जोरावर हुंदी, ते जेह्ड़ी डुग्गर बरादरी जेह्ड़ी ऐ, ओह् रणधीर सिंह रायपुरिया हुंदी, जेह्ड़े अच्छे लेखक न, एह् उं'दी बक्खी दा इस कताब दा विमोचन कीता गेआ। एह् तुसें प्रोग्राम पैह्ले दिक्खी लेआ। अज्ज कोई गजल निं, अज्ज कोई कविता ही निं, क्योंकि इ'यै प्रोग्राम बड़ा हा इक। एह् जेह्ड़ी कताब ऐ ना, एह् अपने आप दे बिच डुग्गर इतिहास समेटे दे ऐ। इसी जरूर पढ़ेओ, मौका मिलै ते एह् कताब जेह्ड़ी ऐ, 1947 दा पाकिस्तानी हमला ते ब्रिगेडियर रजिंदर सिंह, नरसिंह देव सिंह जम्वाल हुंदी कताब ऐ, इसी जरूर पढ़ेओ। एह्दे च तुसेंगी डोगरें दा इतिहास लब्भी जाग ते उं'दे लोकें दे मुंहां पर चंड बी ऐ जी, जेह्ड़े आखदे डोगरें दी रियासत नहीं ऐ, ढाइयें जिलें आह्ला जेह्ड़े आखदे न, उ'नें इत्थूं सबक लैना चाहिदा कताब पढ़ियै। उस टाइम डोगरें दी फौज ने पाकिस्तानी फौज ते पाकिस्तानी कबायलियें कन्नै कि'यां लड़ियै ते कश्मीर दी असमत बचाई ही। जम्मू कश्मीर आस्तै गर्व दी गल्ल ही, खास करियै डोगरें आस्तै। ते एह् लोक अज्ज ताने मारदे न, मीने मारदे न। भुगतने पौना तुसें बी, टाइम औने आह्ला बड़ी जल्दी। खैर छड्डो, सियासत दी केह् गल्ल करनी असें। एह् प्रोग्राम तुसें दिक्खी लेआ, अज्ज तुसें अ'ऊं लेई चलना सिद्धा अपनी गै बरादरी कोल, जेह्ड़े अपने साढ़े भ्राऽ, भैनां, साढ़े बजुर्ग, साढ़े साथी, जेह्ड़े साढ़े व्यूअर्स न, दर्शक जेह्ड़े, उं'दे कन्नै सिद्धी गल्ल करने आं हून, क्योंकि प्रोग्राम तुसें पैह्लें दिक्खी लेआ। कल अस जेह्ड़ियां कोई नमियां कवितां औनगियां, अज्ज मते सारे उत्थै नमें डोगरी दी पौंद जेह्ड़ी ओह् अस मिली आए आं, उ'नें सारें गी आखेआ तुस बी अपना मटीरियल भेजो अस, ताकि नमीं पौंगर जेह्ड़ी ऐ, साढ़ी नमीं पौंद ऐ, इं'दे धोड़ी अस अपना प्रोग्राम पजाचै। ते पैह्लें गल्ल करने आं जेह्ड़े लोकें प्रोग्राम दिक्खियै कमेंट्स कीते दे न। कल असें इक चीज चलाई ही कि जेह्ड़ा गोहा फेरदे न मुहारे, पंज मुहारे, सत्त मुहारे, 12 मुहारे, नौ मुहारे। मते सारे लोकें गी कंफ्यूजन बी रेहा, प्रोग्राम दिक्खेआ बी, ओह्दे बाद च केइयें कमेंट कीते दे कि मुहारा होंदा कोल बैठना, चुल्ली दे मुहारे बैठना, ओह् बी ठीक ऐ बैठना, लेकिन मुहारे जेह्ड़े गोहा फेरने आह्ले, जेह्ड़े अस गोहा फेरने आं रसोइयें च, उसी लेआ। ते मते सारे लोकें दे कमेंट आए दे न कि अच्छा, इक सानू इक पता लग्गेआ कि साढ़ी एह् बी इक परंपरा ही। 30-40 साल पैह्लें जेल्लै कच्चे मकानें च फिरदा हा, ग्राएं पिंडें, शैह्रें च ते उसलै बी बड्डे मकान होंदे, लेकिन शैह्रें च बी कच्चे मकान होंदे, रसोइयां केइयें घरें च कच्चियां होंदियां हियां, उत्थै गोहा फेरियै गै रुट्टी बनदी ही, पवित्र समझेआ जंदा ना तां। चलो, गल्ल करने अग्गें डाक्टर पवन बसोत्रा होर न, ओह् लिखा दे न कि मक्खन मखाने ओह् कविता जेह्ड़ी बड़ी अच्छी ही, कुलदीप सिंह किप्पी होरें जेह्ड़ी बोली दी ही, ते ओह् दीनू भाई पंत हुंदी कविता बड़ी शैल लग्गी। बलदेव राज, संजू कुमार, बालकृष्ण, कालू राम, वेदपाल शर्मा, बचन खजूरिया, बचन लाल, दर्शन लाल सलोत्रा, जनक राज गुप्ता, पंजाबू राम, पूरन चंद, विशाल सलोत्रा, धारिका सलोत्रा, सुनील सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, ते ओह्दे बाद च कृष्ण दुकानदार, बिशन दास, मदन डब, रवि डब ते गोला बजारी ते शिव कुमार, शिव ड्राइवर ते बिट्टू निक्का ते सोनू सलोत्रा, शोक नलके आह्ला ते रिंकू डब ते रितु डब, एह् तमाम जेह्ड़े साढ़ी ब्यासपुर परलाह दी टीम ऐ, एह् बी आखा दे न कि बड़ा अच्छा लग्गेआ प्रोग्राम कल जेह्ड़ा हा। और ओह् जेह्ड़ा गोहा फेरने आह्ला हा, ओह् सानू बी चेता आई गेआ कि ग्राएं च अजें बी अस फेरने आं, मतलब सारे ग्राएं च अजें बी फिरदा ऐ। डोगरी काव्य लिखा दे न कि मुहारे दिक्खियै पराने दिन चेता आई गे। कुलदीप चौधरी होर लिखा दे न कि प्रोग्राम दा एक्सीलेटर खिच्चियै रक्खो, पैर पुट्टेओ नेईं। नेईं, असें पैर निं पुट्टना, असें एक्सीलेटर खिच्चियै रक्खे दा ऐ। बस तुं'दा साथ चाहिदा, कमेंट, लाइक, शेयर जिन्ना करी सकदे ओ करो तुस। ऋषि कुमार पावा होर आखा दे कि मती अच्छी जानकारी मिली न्हाड़े च। नमीं पौंद गी रीति रवाजें दा, डोगरें दा पता लग्गना चाहिदा कि साढ़ियां रीतियां रवाजां केह् न। ओह्दे बाद च बलवंत जसरोटिया होर आखा दे न कि मता शैल लग्गेआ प्रोग्राम तुं'दा। बसोहली च अजें बी मते सारे मते सारे घर ऐसे न जित्थै अजें बी मुहारे न, मतलब गोहा फेरदे न लोक। ओह्दे बाद च टिन्नी मिन्नी जसरोटिया होर लिखा दियां न कि साढ़े कालू चक्क च कुछ रिलेटिव न जेह्ड़े बलदेव सिंह चाड़क होर, अजमेर सिंह चाड़क होर, उं'दा पूरा परिवार बी हा। उ'नें बी अस थुआढ़े प्रोग्राम भेजे ते ओह् बी दिखदे न, उं'दी बक्खी दा बी तुसें गी मती मती मुबारक ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद जी, बलदेव सिंह जी ते कन्नै अजमेर सिंह जी। कालू चक्क दे रौह्ने आह्ले न, साढ़े गुआंढगन, ते प्रोग्राम तुस बी दिक्खा करो, सारें गी दस्सा करो। ओह्दे बाद शिव खजूरिया होर लिखा दे कि शैह्द आह्ली टकोह्दी गल्ल थुआढ़ी बड़ी अच्छी लग्गी ही, जेह्ड़ा रामबना दे शैह्द दी गल्ल कीती दी ही। संतोष श्रेष्ठा देवी होर लिखा दियां कि अस अज्ज बी फेरने आं गोहा जेह्ड़ा ऐ। ओह्दे बाद च अनूप मीनिया होर लिखा दे न, अनोल मीनिया होर लिखा दे न कि गोहा फेरियै रुट्टी बनांदे हे, ओह् बड़ा अच्छा लगदा हा। हून अजकल मार्बल चिप्सां पेई गेदियां न, ते तुं'दा मता मता धन्नवाद कि तुसें परानी चीज जेह्ड़ी चेता कराई ऐ। ओह्दे बाद च रिंकू कुमार जोगी होर लिखा दे न कि गोहे कन्नै मुहारे जेह्ड़े हे पांदे हे, और बड़ा अच्छा लगदा हा, सेह्त आस्तै बी बड़ा होंदा कि अस ओह्दे पर बेहियै तापमान दी बी नुहाड़ी होंदी ही। रणबीर चिब होर लिखा दे न कि सारे डोगरें गी हून जगाई देगे, डोगरी बोलने दी शर्म मकाई देगे, भाशा पर मान करो। बिल्कुल, जि'यां कल इक लिखा दे हे कि डोगरी बोलने कन्नै बच्चे जेह्ड़े साढ़े ओह् इ'यां परेशान जे हे, उं'दे आस्तै लिखे दा ने। दीपू जेह्ड़े न साढ़े लिखा दे, दीपू भांगड़ा, दीपू भांगड़ा एह् लिखा दे न कि बड़ा अच्छा लग्गेआ तुं'दा प्रोग्राम। कुलदीप शर्मा होर ते शंभू राम प्यासा होर बी लिखा दे कि मता शैल, पूरी टीम गी मुबारखां। प्रीतम लाल होर लिखा दे कि तुस नंद बनी उठदे ओ जिसलै प्रोग्राम च आंदे ओ, बोलदे ओ। अस रातीं 9 बजे आई जन्ने होन्ने आं पूरे। 9 बजे असें आनियै तुसें गी जगाना, भई दिक्खो, एह् डोगरी दा प्रोग्राम ऐ ते जागो, केह् इसलै कैह्ली बने दे ओ? जे सुत्ते दे ओ ते जागो, होर लोकें तगर शेयर करो, सारें गी ठुआलो इसलै। जिन्ना ज्यादा शेयर करगे लोक, उन्ने ज्यादा डोगरी कन्नै जुड़ने। ओम प्रकाश भगत होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" अशोक कुमार मेहता होर लिखा दे कि चुल्ली दे मुहारे बौह्ना, मतलब अपना अपना सारें दस्सेआ कि मुहारें दा गोहा फेरना बी ऐ, चुल्ली दे मुहारे बी बौह्ना ऐ, बाह्र कुसै मुहारे बी बैठी जाओ, इक कोना बी होंदा कि कोल बैठियै जेल्लै गल्ल करनी, ओह् बी ऐ। जे पी बाली होर लिखा दे, कुलदीप हुंदी कविता बड़ी शैल लग्गी, जेह्ड़ी दीनू भाई पंत हुंदी ही, मक्खन मखाने, यूथ आस्तै इक संदेश बी ऐ हा। मन्नू हंथल ते अक्षय कुमार, सुपलिंदर सिंह, संजय कुमार, एह् सब लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, बड़ा शैल प्रोग्राम लग्गा। संजय होर आखा दे न कि कटरा आस्तै ट्रेन जेह्ड़ी ऐ, ओह् चली ते फिर कटरा खड्डो खड्ड होना। चलो जी, एह् बिजनेस ऐ, सियासत ऐ एह्दे च, ते टूरिज्म स्पॉट गी बधाने आस्तै इ'यै लेहा कम्म होना ही होना ऐ। होर बाद च गारी चौधरी होर न, अभिनंदन भारद्वाज न, एस करण न, अपर्णा शर्मा होर न, रसाल सिंह राही होर लिखा दे पंज मुहारे, बाकी आह्ले लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी, बड़ा अच्छा लग्गेआ तुं'दा प्रोग्राम। मगर सिंह ने, ओह्दे बाद तरसेम लाल होर न, स्वर्ण सिंह स्वर्ण ने, रवि कुमार, शमशेर सिंह, आर एल शर्मा, करण राजा, तरसेम गुप्ता, जरनैल ठाकुर ते पंडित विजय भारद्वाज होर बी लिखा दे न, बड़ा अच्छा प्रोग्राम लग्गेआ। जय डुग्गर, जय डोगरी। होर जेह्ड़ा मुहारे आह्ला हा, गोहा फेरने आह्ला रसोई च, एह् बड़ा अच्छा हा, इक साढ़ी नमीं जेह्ड़ी पौंद ऐ, ओह्दे आस्तै बड़ी अच्छी जानकारी ही। विजय कुमार होर लिखा दे न कि मुहारे जदूं औरतां गोहा फेरदियां ते उ'नें आखदे 30 साल, 40 साल पैह्लें कच्चे मकानें च, अजें बी फेरदे न मते सारे ग्राएं बिच, अजें बी एह् जेह्ड़ा गोहा अस फेरने आं, रसोई गी पवित्र करियै गै रुट्टी बनाने आं। रेखा ठाकुर होर लिखा दियां न, बड़ा शैल प्रोग्राम थुआढ़ा, डोगरी भाशा आस्तै इक मील पत्थर साबित होग। कोशिश साढ़ी इ'यै कि अस सारें गी कन्नै लेइयै चलचै ते इस प्रोग्राम गी अस अग्गें लेई चलचै, सारे लोकें तक पजाचै। खास करियै जेह्ड़ी साढ़ी नमीं जनरेशन ऐ डोगरी दी, उ'नेंगी बी दसचै कि साढ़ी डोगरी केह् चीज ऐ, साढ़ी विरासत केह् चीज ऐ। रिंकू शर्मा खमातरा होर लिखा दे न कि जदूं फिरदा गोहा पौंदे मुहारे, छड़े फिरन कुआरे, इ'यै जेहा कुछ लिखे दा अग्गें, नुहाड़ा बी पूरा समझ निं आया, तुस परतियै बड़ी डिटेल च लिखियै भेजेओ। ओह्दे बाद सुधाकर सिंह होर ने एह् लिखा दे न कि साढ़ी पुरानी याद तुसें चेता कराई ओड़ी ऐ, मता मता धन्नवाद थुआढ़ा जी। सुखदेव सिंह होर लिखा दे हे। ओह्दे बाद विजय कुमार होर लिखा दे न कि जिसलै घरें च अस गोहा फेरने आं, उसी मुहारे आखदे। बिल्कुल स्हेई गल्ल थुआढ़ी जी। शंभू कुमार शर्मा होर, सुरेंद्र कुमार शर्मा होर लिखा दे कि कन्नै परोले दी पट्टी बी पांदे हे, ओह् बड़ी शैल लगदी ही। बिल्कुल, जिसलै अस कंधा पर बी केईं बारी गोह्ती फेरदे ना, ओह्दे कन्नै परोले दे फुल्ल बी बनांदे हे। ते रसोई दे बिच बी जिसलै गोहा फेरना ते साइडें पर ना परोले दी पट्टी बनानी, ओह्दा बक्खरा डिजाइन होंदा हा। और केईं बारी कंधें पर बिन्ने बी बनाने, बड़ियां चीजां बनानियां, रंग बरंगे परोले च पाइयै रंग, ते ओह्दे कन्नै ओह् अच्छी चित्रकारी बी होंदी ही। ओह् पराने पराने ग्राएं जिसलै ब्याह् होंदे हे, फिर झंडियां लानियां उप्पर, सैल्लियां, पीलियां, लाल, नीलियां झंडियां ग्राएं कोठें पर लेवी बनाइयै लानियां, कंधें पर सारा किश ओह् बनाना, बड़ा अच्छा लगदा हा। ओह् ओह्दा कल्चर हून बापस थोह्ड़ी आई सकदा। अजकल ते दूआ सिस्टम होई गेदा डीजे आह्ला। ओह्दे बाद च विजय कुमार होर लिखा दे न कि बड़ा अच्छा लग्गेआ तुं'दा प्रोग्राम। सुरेंद्र कुमार शर्मा हुंदा में तुसेंगी दस्सी ओड़ेआ। ओह्दे बाद च रजिंदर होर लिखा दे कि मुहारे आखो ते कर्व्स। बिल्कुल, तुं'दा बी आखना बिल्कुल स्हेई। ओह्दे बाद च संजीव सलाथिया होर लिखा दे न कि चु'ल्ली दे मुहारे बौह्ना, कोल बौह्ना, उसी बी मुहारे आखदे। बिल्कुल आखदे जी। रमन पावा होर अखनूर आखा दे, बलिंग कुसी आखदे? बिलिंग दे मते सारे मतलब, रमन जी। इक होंदा बिलिंगी पर किश पेदा फड़ी आह्ली जन्ने आं, बिलिंग होंदी होंदी। इक होंदा बिलिंग जेह्ड़ी, जिसलै तुस खेतरें च जंदे ओ, जिसलै सांगी होंदी ऐ कोल, सांगी कन्नै जिसलै तुस फसल किट्ठी करदे ओ, जां सरेआं जां अपनी तोरी जिसलै बड्ढी दी होंदी ऐ, ते ओह् जेह्ड़ी सांगी कन्नै किट्ठा करियै ढेर, ऐ बिलिंगां चाढ़ इस सरेआं गी, ते उसी बी बिलिंग आखदे। डोगरी च बिलिंग गी दो त्रै जगह इस्तेमाल कीता जंदा। घर दे बिच जिसलै तुस भोऽ, पराली शराली कोई बी स्टोर दे बिच किट्ठी करदे ओ, ते जिसलै छत्ता तोड़ी पजाई ओड़दे उसी, ओह्दे बाद थल्ले उसी अगर खरक लानी होऐ ते बिलिंगां गी खरक निं लग्गै, थल्ले थल्ले कड्ढो, उप्परा निं हिल्लनी चाहिदी। ते बिलिंग दे बक्खरे बक्खरे ओह् न, बिलिंग आखदे बेसिकली इसी, बिलिंग इ'यां बोलने आं। ते डोगरी च अगर गल्ल करगे, असें बिलिंगां चाढ़ी ओड़े दा जां असें बिलिंग रक्खी, बिलिंगां पेदा समान चुक्की आने आं, ओह् होंदी बिलिंग। जे थोह्ड़ी मिगी पता गै, किश होर तुं'दे कोल बी होए ते तुस बी जरूर सनाएओ। होर बी मेरे दर्शक जेह्ड़े दिक्खा दे न, अगर उ'नेंगी पता लग्गा बिलिंगा दा, ओह् बी जरूर लिखन। ओह्दे बाद हंसराज अत्री होर लिखा दे न कि गोहा फेरने गी अस मुहारे आखदे। बिल्कुल तुं'दी बी गल्ल स्हेई ऐ। ओह्दे बाद च सीड्स एंड फर्टिलाइजर स्टोर बावे दा तलाऽ, साढ़े बड़े साथी पराने, ओह् लिखा दे कि अस सारे बालन आं, पर प्रोग्राम दिक्खेआ तुं'दा, मजा आई गेआ। साढ़े अजें बी गोहा फेरने आं अस, रुट्टी जेह्ड़ी बनाने आं रसोई च गोहा फेरियै बनाने आं। ओह्दे बाद च कन्हैया शर्मा होर न, मंगा राम होर न, विजय शर्मा होर न, अश्विनी कुमार होर न, दीप खजूरिया होर आखा दे, अज्ज सानूं पता लग्गेआ कि मुहारे कुसी आखदे न। मते सारे लोकें गी नेईं पता। बरिंदर शर्मा होर लिखा दे, आप मुहारे चलना, ओह् बी मुहारे, ओह् आप मुहारे बक्खरा जी, एह् मुहारे बक्खरे होंदे। ओह्दे बाद रतन लाल होर ते सुधाकर कुमार शर्मा होर ते राजेंद्र पे कक्कड़ होर बी आखा दे कि बड़ी शैल जानकारी ही, बड़ा अच्छा लग्गेआ। कांता शर्मा होर लिखा दियां न कि गोहे दियां लीकरां जि'नेंगी मुहारे आखदे न। चरणदास होर ते भारत भूषण शर्मा होर लिखा दे, जै डुग्गर जै डोगरी, मती शैल जानकारी दित्ती तुसें। बंटी कार्टूनिस्ट, साढ़े बंटी शेखर शर्मा होर जेह्ड़े जम्मू कश्मीर दे मन्ने दे कार्टूनिस्ट न, ओह् लिखा दे न कि बड़ी अच्छी जानकारी दित्ती, तुं'दा मता मता धन्नवाद। तुं'दा बी मता मता धन्नवाद जी। प्रीतम लाल होर, अनिल शर्मा होर ते ओह्दे बाद सुरेंद्र शर्मा होर, रिंकू डोगरा होर, संजय शर्मा मगोत्रा ते जुगल शर्मा ते अजय जट्ट जी होर, एह् लिखा दे न कि बड़ा शैल लग्गेआ प्रोग्राम, जै डुग्गर जै डोगरी। इ'यै लेह् प्रोग्राम तुस करदे र'वो ते अस तुं'दा साथ दिंदे रौह्गे। असें ते प्रोग्राम इ'यै लेह् चलांदे रौह्ना, तुसें पूरा साढ़ा साथ देना साथियो। अज्ज दे प्रोग्राम च तुसें इक चीज दिक्खी होनी, शक्ति पाठक होरें इक चीज आखी कि डोगरी गी अगर घर घर तुसें पजाना ना, इक शुरुआत करदे ओ कि ब्याहें दे कार्ड जेह्ड़े न, ओह् डोगरी च बनना शुरू होई जान डोगरें दे। उ'नें त्रै चीजां बोलियां, डोगरा, डोगरी ते डुग्गर प्रदेश। गर्व होना चाहिदा सानू, साढ़े कोल इ'यै लेह् अधिकारी ऐ। उ'नें आखेआ, शादियें ब्याहें दे कार्ड, सूतरें मुन्नने दे कार्ड, कुतै बी इनविटेशन देना ऐ, ओह् तुस डोगरी च छापो, घरें घरें च डोगरी पुज्जी जाग। और कन्नै एह् बी ध्याई लैओ कि साढ़े घर अगर कोई कार्ड औग, अगर डोगरी च होग तां असें ओह्दे घर फंक्शन जाना, नेईं ते नेईं जाना। दिक्खो कि'यां अपने आप डोगरी घर घर पुजदी ऐ। और उ'नें मशवरा दित्ता हा टीम जम्मू दे जेह्ड़े हैड न जोरावर सिंह जम्वाल होर, उ'नेंगी, कि उ'नें आखेआ, तुस बी इ'यै लेही शुरुआत करो। और एह् होनी चाहिदी ऐ, जिसलै अस इ'यै लेहा कम्म करगे ते घर घर डोगरी अपने आप पुज्जी जानी ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।